भाई सारया ने, मैं अपना साहिल शर्मा। भाई आज भाई सुबह सुबह उठ लिए थे भाई, सुबह सुबह उठ लिए थे भाई। मैं उठा था भाई आज 8 बजे ही, 8 बजे उठा था भाई। इतना खाना खूना बना बनू के जाग भी लिया था। उसकी भाई डे की ड्यूटी आ गई थी, डे की ड्यूटी आ गई थी वहाँ पे। भाई मैं उठ लिया था भाई, गरम गरम पानी टेक्या था, गरम पानी टेक्या था भाई, गरम पानी होने लग रहा है मेरा। ये लाग जाएंगे यार, 5 मिनट में गरम पानी हो जाएगा। फिर मैं उठा था भाई, अंदर फिर ये कंबल पड़े थे नुए, इसकी कंबल की फिर मैं तह करूँगा, कंबल की तह करूँगा। इसमें भाई जो उठा था, इधर घाम लिकड़ रहा था भाई, जोर का घाम लिकड़ रहा भाई। ये बाइक आन जान लाग रही है। फिर मैं बाहर आ गया था भाई, बाहर के आ गया था भाई, भीतर ही था मुंह पे। उठा था भाई, फिर यो ईंट ईंट पड़ी थी कि मैं बनवाऊंगे भाई, नाल घर लाटरिन बनवाऊंगे भाई, याड़ा ही धोरे ही याड़ी बनवा के, पैडका आला धोरे के तो याड़ी बनवाऊंगे याड़ी ही। एक आदमी ऊपर को दिखावांगे भाई, ऊपर छत पर जावांगे भाई। ये कल जूते धोए थे, जूते रहे भाई, ये ईंट पड़ी है कि मैं बनवान दे होंगे याड़े ही। याड़े पड़ी भाई, याड़े ये चटाइया बैठे करे, ये बाल्टी पड़ी है नहीं भाई, याड़े ही। ये पड़ोसी का घर है भाई, और ये ऊपर वाला भाई टावर है। भाई ऊपर जाओ, भाई ऊपर जाओ, मैं कुछ दिखाऊं ऊपर। ये पड़े हैं भाई, ये ऊपर आ गए थे। ये पानी की टंकी भरने लाग रही है। भाई आप सुनाओ भाई, कैसे हो? अभी अच्छे होंगे भाई, सारे जने बढ़िया। दाल होगी, खाना खूना खान लाग रहे होगे, तो किसी ने खा लिया होगा भाई, खा लिया होगा भाई। थोड़े ऊपर ऊपर आ लिए, नज़ारा दिखाई दिया भाई। दो छतरी लाग रही है, एक टाटा की लाग रही है, दोनों ही लाग रही है भाई ये। वो लोग भाई, भाई धोरे में लाया था, बाल कटवा के आ गए नहीं, बाल बड़े हो रहे थे, दाढ़ी बड़ी हो रही थी, दाढ़ी 15 दिन में भाई बच गया भाई, तावड़ी जल्दी ही, जल्दी बच जा भाई। करे भाई आज भाई की नाइट डे की होई गई थी, मैं तो नाइट की करवाई थी भाई, बिंदा की नाइट की भाई अपनी। 1 फरवरी तो हुई थी भाई हमारी, मार्च आन और यही 28 का बिंदा हो भाई जो। 28 का महीना भाई, फिर यो आज भाई नींद ही हो रही थी भाई, ब्लॉग तो बना नहीं पाया भाई। ब्लॉग भाई मैं उठा था भाई, मैं संडे को मैं सोया था 12 बजे ही, फिर मैं उठा भाई रात में 9 बजे, 7 बजे ही, वो भी फिर भाई ने जगाया था भाई, मेरे भाई ने जगाया था भाई। रोटी खाना खाते भाई, रोटी खा ले, रोटी खाई थी भाई, फिर बोले घूमने कौन जावा, फिर मैं भाई नींद चढ़ रही है भाई, 12 बजे सोया था मैं, 12 बजे सोया था भाई। फिर मैं 12 बजे, 7 बजे फिर रोटी रोटी खा के फिर उठा, फिर रात के 9 बजे ही, 9 बजे एक बार चल हांडन चाला है, मैं नू बोला नू के हांडन चाला है, मैं आज ही गया ऑफिस, पता ही और जा लिए यार दोस्त थे मेरे भाई के, यार दोस्त थे भाई। फिर मैं उल्टा सो गया था वो वापस के बाद 12 बजे उठा, फिर भाई भूखी हो गई थी भाई रात में मैंने भी। फिर भाई 6 बजे उठ नहीं पाया भाई, 6 बजे भाई खाना खुना बनाने लग रहा था, 5, 6:30 बजे। फिर वो दोबारा आधा आधा घंटा, 15-15 मिनट जागू था, उठू था, जागू था, उठू था, फिर भाई चला गया था वापस। मैं इतने भाई के लिए रोटी रोटी खा ली थी, फिर एकला के खाना खुना बनाऊँ, खाऊँ भाई मैं एकला। फिर भाई ये ब्लॉग बनाने लग गया हूँ भाई, फिर मैं टाइम लग गया जद गरम गरम पानी होने लग रहा, फिर खाओ, फिर गरम पानी हो फिर नहाऊँगा, फिर मैं ब्लॉग को आगे देखते रहो, यो नीचे जाऊँ भाई मैं। यो हमारा मीटर लग रहा भाई, यो ये गर्म पाणी हो गया था भाई, अभी फिर नहाने की तैयारी है। ये गर्म पाणी होण लग रहा है भाई, होण लग रहा है, हो लिया है, खटका बंद करूँगा मैं। गर्म पाणी हो लिया भाई, नहा के तैयारी, नहा के मिलूंगा तो। फिर भाई नहा नू के फिर मैं तैयार हो लिया था भाई, नहा लिया था, नहा के फिर मैं तैयार हो लिया था। तैयार होके फिर भाई कंबल पड़े हुए, कंबल की तैयार करूँगा, कंबल की तैयार करूँगा मैं इब। कुकर पड़ा है कंबल पे। वो तो खुद का तो मैं तैयार कर गया था, मेरा रह रहा है कंबल तैयार करना। लेट उठा था भाई, जब मैं बहुत लकड़ी हो गया था भाई। एक हाथ तै करना पड़ रहा भाई, एक हाथ में फोन है, एक हाथ में कंबल तैयार करूँ भाई मैं। कंबल की तैयार कर दी है, यार धर दिया है। कंबल की तैयार तो कर दी भाई है, तैयार कर दी भाई। बाल बूल बाए थे भाई मन्ने, बाल बाए थे भाई, बाल बा के भी ऑफिस पर चला भाई, व्लॉग दिखावा ऑफिस पर भाई। आन फोन पर आंदे भाई, मैं 10, 10:30 बजे आड़ पाऊँ, 10, 10:30 बजे जाऊँगी मैं। फिर मैं उल्टा चलता रहा भाई, फिर मैं व्लॉग को भाई देखते रहियो। मैं आ गया था भाई बाहर, बाहर का वो देख लियो भाई, बाइसिकल में जान लग रहा है। ये तो ऑफिस पे, ऑफिस पर कोई था कोनी भाई, ये देख लो भाई, ऑफिस पर कोई नहीं। मैं कहूँ तो 10, 10:30 बजे आ रहा हूँ मैं, तो बाबा के हम तेरी भाई, बोलो को देख रही हो भाई। ये संजय कॉलोनी भाई, संजय कॉलोनी है भाई, ये पुल के नीचे रहा करो भाई, पुल रहे या। ये ऑफिस है हमारा। फिर भाई बाट देखी थी 10, 10:30 बजे थी भाई, फिर दादा आ गया था। दादा आया था, फिर दादा ने फिर होका होका भरया भाई। फिर हमने दादा का तेरे पे फोन आ गया था, फोन आ गया था भाई। फिर ये बात बूत करण लग रहा था, ये प्रॉपर्टी डीलर के काम करा जद ये बेचनी है के नहीं है। जब भाई ये बात बूत करण लग रहा है, सुनियो भाई बात की बात होने लग रही है। एक तो बेचता कोनी ना, कोई फायदा नहीं, कंबल प्लाट कोनी बेटा, बिकण कोनी दे। 60,000 मांगे है, क्यूकर बेटा 60,000 मांगे है। हाँ, फिर बता, प्लाट बिकता हो, अपना बेच ले। बेच लो भाई, का था, वो बेच लो, ऊपर का ऊपर का क्या दे था, सौदा कर दिया। हैं, अंदर ना था वो, तो अपने, वो माल कम को रहा बेटा, जब तक तो चारों प्लाट दे हो नहीं, जब तक कम मिले। के बात है? दे देगा, पाँच पाँच में पाँच तो भी घाटा ही है यार। हाँ, तो, हाँ, तो देख लिया, आगे मैं टकरा लिया, तड़का आऊंगे जो। मैं पूछता भाई, रूम पा लिया भाई सीधा। फिर दुकान में तो भाई मैं खान खून का ले आए थे भाई, ठंडा ले आए थे, चिप्स ले आए थे, चिप्स रे भाई ये। ये भाई व्लॉग में भाई देख रही जो आगे ही। उसने लिया चून, हाँ, चून वो उसने लिया है पे भाई। ये पानी गर्म होने लग रहा है, ये चून उसने ले रखा है भाई। ये चून को भेवांगे भाई, चून को। ए भाई, न्यू कहूँ था, सुबह सुबह फिर भाई साफ सफाई कर दिया भाई गैस की, थोड़ा गैस धोरै पोछा पोछा मार दिया भाई, पोछा फिर साफ कर दिए गैस, थोड़ा बहुत साफ करया है। यो घणा ए भुंडा हो रहा था भाई गैस। अभी थोड़ा लोह का यो है, ये ऊपर का था वो तो बाहर है, धोऊंगा इन्हें, थोड़ा गैस पूंछूंगा भाई, फिर यो कचा कचा लिकड़ी जाएगा। कपड़ा भी धोणा पड़ेगा भाई, एक गरम एक उसा है। भाई गैस गूस पूंछा था भाई, यो गैस पूंछा था भाई, भाई नहाए नो यहाँ पे भाई मैं हो जाता तैयार, तैयार हो जाता भाई। मेरे जूते जूते पहर रहे हैं, जूते रहे भाई, ये बैग रहे भाई, इसमें भाई रोटी घाली है टिप्पन में भाई। ये भाई कंपनी में जाने का तरह हो गया तैयार भाई। याड़े ब्लॉग को खत्म करते हैं भाई। अच्छा ही लगा ब्लॉग भाई, कमेंट करके बता दियो भाई। भाई इन्हें सपोर्ट करे करो भाई। पहला भाई नया नया ब्लॉग सूं भाई, चार पाँच भाई व्यू तो आवेंगे। नया नया चैनल खोल्या भाई, उसमें उस चैनल पर भाई पुराना प्रॉब्लम आ रही है भाई, उसमें प्रॉब्लम आ रही, वो ठीक नहीं हो सकता भाई चैनल वो। भाई 1.5 साल या 4 साल की कोई बात थी भाई, वो 23,000 फॉलोअर थे भाई, कोनी हो भाई। ठीक है भाई, आड़े को ब्लॉग खत्म करते हैं, बढ़िया कमेंट कर दियो भाई, अच्छा।